डूब के मर जाएगा। बेटा हो के भी, कदे तन्ने माँ तै पूछी है, राजी खुशी बैठ के पूछी है के तेरी माँ रोटी खा ली कि ना खा ली? मैं तो नू कहूँ कि भगवान इसे कुपात्र बेटे किसे ने भी ना देवे। मर जा डूब के किते। अरे इसने तो कोना बेरा म्हारी तकलीफ का, कम से कम तू तो समझ ले। माँ। हाँ बेटा। तू इस बुहारी कै लाग रही, तन्ने नू बेरा उसकै चोट लाग रही सै, कम तै कम उसका हाथ बंडवा दिया कर, छौंक छाक तू लगा दिया कर सब्जी में। हाँ बेटा, मन्ने सोचूं सवेरे झाड़ू झूड़ू काढ दे तो अच्छा लाग्गा आंगण, कोई बाहर भीतर का आ जा, सब्जी तो बहू बना देगी। हाँ, सब्जी तो बहू बना देगी। नू देख, उसकै कितनी चोट लाग रही है, जब छळ पड़ गया तो छोंक दे सब्जी। हे बेटा, मैं बुहारी काढ के सब्जी छोंकूं अर मानना कोनी हुआ, मैं नाटी थी, मैं कर दूंगी बेटी साग रोटी का भी। हाँ। सांझ नै तावळे आ जियो, पट्टी बदलवाणी है ना, डॉक्टर कह था, देखांगे टांके भरे हैं कि ना भरे। अरे फिर माँ रही, माँ कर लेगी आप काम। तन्ने जरूरी सै के? तन्ने नू बेरा, बया संग तेरी सै कोन्या, पहला ही फूटी पड़ी है। काम तो मन्ने ही करना है, एक दो काम कर देगी माँ। माँ कौन सा घर का काम करेगी, बैठी ए रहवे है 24 घंटे। तम जाओ, वार होण लाग रही सै। जाऊं माँ, किमे तो दया कर ले, हालत देख इसकी, इसने चालदी ने चक्कर आवें सैं। हाँ बेटा, चालदी ने इसने तो चक्कर आवें सैं, मैं जवान सूं, मेरी तन्ने राह दिखदी। अर कड़ में दर्द, गोड्यां में दर्द, सांस की बीमारी, फिर भी मैं लागी रहूं सूं, तन्ने मेरा काम ही ना दिखदा। तो मैं तन्ने दवाई ल्याके देण लाग रह्या टाइम पे, तेरी दवाई की टाल कोन्या करदा नै। दवाई खा खा के इतना काम करण लाग रही सूं बेटा। अर इब तू नू जाणै माँ भाज भाज के काम कर लेगी, नू तो मेरे पे बणै कोन्या। तू नू देख, इसके सिर में 10 टांके आ रहे सैं, अर फिर भी काम कै लाग रही सै। तो बेटा, मैं इसने कद कहूँ सूं अक तू काम कर ले, मन्ने न्यू कही सै, हळवा माड़ा मेरे तै बणैगा, मैं अलग अलग सारा कर लूंगी, तू आराम कर ले बेटी। यो बुहारी झाड़े का काम सै ना हल्का फुल्का, वो निशा कर लेगी। रोटी टुक्का तू कर लिया कर, क्यों खामखा नुकसान करवावै माँ, छळ पड़ जाएगा, मान जा तू। इब तन्ने नू बेरा है, रोटी बणी सै कोन्या, अर मैं पहला ही लेट होण लाग रह्या हूँ। ठीक सै बेटा, आगे तै ध्यान रखूंगी। ठीक सै माँ, ध्यान रख तो रख लिए। हे भगवान, देख, माड़ी सी बहू कै चोट के लागी, छोरे का कितना लहू बळण लाग रह्या सै। अर माँ, माँ दिखदी ए कोन्या, किस हाल में सै, कोई किसे का कोनी। हे भगवान, किसे दिन आगे। देख, पहले सासुआं तै बहू डरया करदी, अर आज बहुआं तै सासू डरै। पहले छोरे माँ बापां तै डरया करदे ना, तो बहू आप्पे दबी रह्या करदी। अर इब मटीला होण हो रह्या। भाभी, हाँ, राम राम। राम राम। उरे क्यों बैठी सै बाहर आगे? रोण भी लाग रही सै, के बात सै? खड़ी हो। हाँ? अरे रे रे। फिर रोला हो गया के आज? देवर, रोला के कोई नई बात सै? म्हारे घर में तो रोज ए होंदा रह सै, पर अपना एक खोटा सिक्का हो ना, तो बहू ने के दोष दे दूं? या बात तो भाभी ठीक कहे तू, बहू सै ना बेट्यां गेल हो सै। फिर एक बात बता, उरे घाम में क्यों बैठी सै? किमे रोला हो गया सो हो गया, चल भीतर छां में तो बैठ जा। बीमार और हो जाएगी, फिर कौन संभालेगा? इब इसी बुढ़ापे की देही सै। देवर, कट्ठ्यां बैठ्यां देख लेगी, फिर का का करेगी? अर जीणा हराम कर देगी मेरा। हाय भाभी, जमा शर्म कोनी आवै, घर तेरा है, सब किमे तेरा, डट जा, मैं खाट घाल लूं सूं। है ना, नू कोनी, हाँ, अक बूढ़ी की है ना, सेवा करनी चाहिए। अर वो धक्के मारै सै। हैं? मेरा तो देवर इब जी भी ना रह रह्या, वो भी उनकी मुट्ठी मार रह्या सै। बहू का अर छोरा का बस। अरे बहू तो कौन सोचै, छोरे नै तो सोचनी चाहिए। तन्नै जाम्या, पाल्या, पढ़ाया, लिखाया, ब्याह दिया, मतलब के के दुख कोनी उठाए थे तन्नै उस खातर। तेरा भाई कद मरया था, मन्नै ये क्यूकर पाल्या सै, तम तो देखणिये सो। हाँ, मन्नै तो बेरा है भाभी, हैं? तू देख दिन रात लागी रही सै, हैं, बालकां खातर। अर बालक इतनी सुध कोनी लेंदी। मैं न्यू कहूं सूं, इसे औलाद तै तो कहनी नहीं चाहिए, ना औलाद हो ना तो ठीक। अरे माँ बाप, अरे बूढ़ा देव आदमी हो सै, देवता भगवान हो सै घर का, अर उसकी सेवा नहीं कर सकै वह। एक बात बताऊं, भले तो कोनी भरेंगे वह। न्यू तो ना बोलै देवर, बड़ी मन्नत मांगी थी भगवान पे, जिब यो टिंगर दिख्या था। अरे इब तो यो माँ कानी देख के भी राजी कोनी। बोलणा बतलाणा तो बहुत बड़ी बात सै। न्यू सोची थी बुढ़ापा का सहारा बणागा बेटा, दुगना दुख हो गया। आए भाभी, तै भी बेरा कोन किस माटी की बणी सै। देख ले, इतने जुल्म करे सै, फिर भी है ना औलाद की मेर करी जा सै। अरे मैं तो न्यू कहूँ सूं, फिर वा बात मुंह म्ह तै लिकड़ेगी तो तू नाराज हो जाएगी। देवर, जो भाग में लिखवा के आ रही सूं, वो तो भुगतणी ही पड़ेगी। मेरे करम में ये लिख राखे ध्याड़ी। एक बात बता भाभी, तेरे भाग में दुख लिख राखे सै के? देखूं सूं तेरे कानी, मेरा बहुत जी दुख पावै सै। अर फिर कोई बात कोनी, चिंता ना कर, टिंगर मिलेगा ना तो उसते ही बात करूंगा। अर कोई चीज की जरूरत हो ना तो बता दिए, तेरी देवराणी अर मैं तेरे सेती सां, तू एकली ना समझिए। देवर, मैं तो इसी भी कोनी अक दो कप चा बना ल्याऊं, एक तू पी ले, एक मैं। कंखाली देख लेगी ना, तो इब्बे लाग जाएगी गाल बकण नै। कोई बात कोनी भाभी, मैं चा पाणी पी के आया सूं, मैं तो मिलण आया था, मैं के ढंग सै, बूझ जाऊं तबीयत पाणी का। और कोई भी काम हो ना तो नू ना शर्माइए, किमे बात सै बता दिए मन्नै। ठीक सै देवर। हाँ, ये बता, अरे इन्हें सेवा पाणी करनी चाहिए। अरे मैं न्यू कहूँ सूं, बूझ ताझ कोन करते बूढ़े आदमियां की। बड़े ठीक सै। निकर्मी औलाद भाई। तो चल्या जा, कदे लिकड़ आ, वा सुत्ती पड़ी थी। ठीक सै। आ जाएगी ना, तो बेरा ना के के अल्लम घाल लेगी। ठीक सै तो भाभी, तेरा ध्यान राखिए। अर भाभी नू कहा करे हैं, एक चुप सोया ना रहावै, किमे कह ना तो ना बोल्या कर, अपणा दो रोटी खा ले, राम के नाम लेणे सैं, और के चाहिए आपां नै बता। स्याणी बात सै देवर। ठीक सै तो भाभी, हैं, आराम कर ले तू, अर घाम घूम में ना बैठ्या कर। पहले देखे किसी माड़ी हो रही है चिंता में, और बीमार हो जाएगी। हैं? ठीक सै देवर, आपे रो ल्यूं सूं, आपे मन नै समझा ल्यूं सूं। कोई बात कोनी भाभी, देख इन्नै तो बेरा कोनी, फिर हमनै तो तेरी पर्वत बरगी जितनी ओट सै, फिर ये तो कोन समझदे औलाद। ठीक सै देवर। ठीक सै, आराम कर ले, हैं? अर किमे काम हो तो बता दिए मन्नै। अच्छी बात है। ठीक सै। ये खरा माटी कर राखी बूढ़ी लुगाई की, शर्म कोनी आवै। देख, मींह आण नै हो रह्या सै, बूढ़ी तै बड़े लत्ते भी ना उतरे। इसनै तो बस नौकर चाहिए आगा पाछै, इसे तो हाड चाल्लै सैं, पर ना, इसनै तो नौकर चाहिए। यो फोन किसका बाज गया? बता कोनी सकती के फोन बाजण लाग रह्या है? हेलो। हेलो। हाँ सुनीता। राम राम भाभी। राम राम, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं भाभी, थारी सुणाओ। ए, हम भी ठीक सै, बस काम लाग रही थी। यो मींह आण नै हो रह्या था। अरे, माँ के लत्ते सूखे थे, वे ल्याई सूं उतार के नै। अच्छा, नू बता, माँ ठीक सै? हाँ, ठीक सै जमा, माँ के के हुआ था? आड़ै आ तो बात करवा दे, कई दिन हो गए बात करे, मन्नै तो याद आ रही थी माँ की। ना, माँ तो कोनी आड़ै, बाहर जा रही है। हाँ। मेरी करवा दे जा बात। भाभी, तू झूठ क्यों बोल रहा है? माँ की आवाज आण लाग रही, आड़ै है। ए, झूठ कोनी बोलती, इब्बे आई सै, मन्नै इशारा कर दिया था कि सुनीता का फोन आ रहा सै। अच्छा, चल तो करवा दे ल्या बात। हाँ, ले कर ले बात। मेरी बात सुन, फालतू चपड़ चपड़ नहीं, राजी खुशी की पूछ अर फोन काट। हाँ बेटी। हेलो। हाँ बेटी। राम राम माँ। हाँ, राम राम बेटी। ठीक सै? हाँ, ठीक सूं बेटी। के बात, नू क्यां तै बोलण लाग रही है? आसंग कोन्या के तेरी? हाँ, ठीक सूं बेटी। नू क्यां तै बोलण लाग रही फिर माड़ी माड़ी? ना बेटी, थोड़ी सी बस ये आंधी रेले आवैं सैं ना, तो माड़ी आंख्यां में धुंध सी हो रही सै। फिर आंख दिखा आ ना माँ फिर तू। हाँ। इतना भी टाइम कोनी के तेरे धोरै? अरे एक बात बता, बेटी नै जाम के न ब्याह के न पराई होगी तू, कदे तो याद कर लिया करे, कदे फोन कर लियो भाभी, नू कहोगी बाहर जा रही है, बाहर जा रही है, के धर राख्या तन्नै बाहर? बेटी, बाहर तो सत्संग में चली जाया करूँ थोड़ी सी बार, उड़ै दो घड़ी जी लाग जा। अच्छा, तू तो आच्छी भगतणी पाकी, बेटी नै भी भूल गई। पर माँ, तेरी बातां तै कोनी लागदा तू सत्संग में तै आई है, मन्नै इसा लागे है तेरी आसंग कोन्या। हाँ बेटी, सै थोड़ी सी हरकत, गोडे गाडे दुखी जा सैं, तन्नै बेरा बुढ़ापा। हाँ, तो ए, फिर सुनीता, मैं नू कहूँ थी बूंद आगी, अर माँ तै ना एक बार चा बणा के दे दूँ, अर माँ की खाट भीतर घाल। अच्छा, नू कहूँ थी। मैं बैठी थी। भाभी, नू करे, हाँ? चा बणा के ना, अर एक बार माँ तै दवाई दिवा दिए ना, आसंग कोना लागे, मन्नै तो इसा लागे है। वो बूंद आगी, मैं एक बार माँ की खाट भीतर घाल दूँ अर चा बणा के दे दूँ, नू है ना, आसंग सी थोड़ी सी ये रहवै सै। चल ठीक सै तो। हाँ, और तू ठीक ठाक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं। बस बात इसी है कि मेरी माँ तै बात करवा दिया कर। ए, माँ घर में डटती तो कोनी, बात तो जब करवा दूं, 24 घंटे तो बाहर जाई रहवै है। मैं तो कह्या करूं माँ नै, माँ तन्नै बाहर जाण की जरूरत है के है, घर में बैठ के ले लिया कर राम का नाम है। पर बूढ़ी लुगाई सै, समझ में तो ना आती। कोई बात ना भाभी, नू है बाहर चली जा है, बूढ़ी ठेरियां बैठ जा तो मन सोरा हो जा है। अर मैं आण की करूँ थी, एक दो दिन में दिखां मैं आऊंगी। आण की इब्बे के करेगी? तेरा भाई है ना, दो दिन खातर बाहर जागा, अर फिर माँ की भी कह रहा था ले जाण की, घुमा ल्यावांगे माँ नै। अच्छा, चल ठीक सै, तो कोई बात कोनी, अगर घुमाण लेके जाओ ना, तो घुमा ल्याओ माँ नै, मैं तो फेर आ जाऊंगी। हाँ, बस नू थी, माँ की भी उम्र होए रही सै। अरे, तीर्थां में ना जाओगी तो कड़ै जाओगी, हांडा ल्यावां माँ नै भी। चल ठीक सै भाभी, घुमा ल्याइयो। चल ठीक सै, तो ले बेबे, बूंद आगी बात करती करती। अर देख, मेरा तो काम पड़ा है। चल ठीक सै भाभी, मैं भी काम कर ल्यूं तो। हैं? हाँ, बाद में करूंगी। ठीक सै। रोज के रासे हो रहे हैं इसके भी। बोलो। हाँ बाबू। कड़ जा बेटा? काम पे जाऊँ था, बताओ। अरे काम पे तो जा था, फेर काम सै मन्नै तेरे तै, मेरी बात सुण। बताओ। तेरे खातर रिश्ता देख्या सै, अर वो छोरी आले नू कहै थे, हम देखण आवां तड़कै, तो दो एक दिन की छुट्टी ले ले। के रिश्ते में धरया बाबू? ठीक सै गड़ण लाग रह्या काम, गेर डालियो ना। अरे किस तरह गड़ण लाग रह्या है? तेरी माँ जाए पाछे सै ना, दोनों वो नू कहा करें, रांडे रोट विधवा दाल, हैं? अरे घर में लुगाई हो ना, तो लुगाई बसा के रह घर नै, तो आप ही कै दिन काम चला जाएंगे। अर बेटा तू ब्याहण आया सै, आज नहीं तो तड़कै। जरूरी कोना बाबू, लुगाई आके घरे बसावै। आमीन भाई हर के देख ल्यो, के दुर्गति हो रही है उस ताई की। बेटा, सब एक से कोनी होया करें, नू कहा करें, पांचों आंगली बराबर कोनी होया करें। अर वो तो छोरे की कमी सै, हैं, वो भी देख, उसने भाभी नै कितना दुखी राखे सै, अर बहू तो फेर उस गेल गेल छोरे कै हो रही सै। सही कहा बाबू, डूब तो भाई रह्या सै, तो रांड का गुलाम बण्या बैठ्या, नू नहीं बुढ़ापा माँ की सेवा करे। अरे उससे की तो जगह कोनी, वो तो कित्ते तै कोनी। अर नू कहा करें, बहू तो छोरे कै गेल हो सै, छोरे जिसे बर्ताव करेंगे, उसी बहू देखेगी, वो बर्ताव करण लाग जाएगी। लुगाई देखी बाबू, आमीन आली बहू तो कम कम इतनी नू तासी राखे सै बिचारी नै। अरे आधी हाण तो आड़ै बाहर नै बैठी रहे सै। उन्नै नू कोन बेरा तो तीरथ सै, उसकी सेवा करे, हैं, अर रोटी दे टेम पे, उसकी बूझ ताज करे, फेर ना उसकी तो तेथे कोन बूझदे। और दिन तो बाहर में बैठी थी गामड़ा में, मैं ले गया ठाके नै, अर कह के आ भाभी कोई बात कोनी, इब के करूं? इब अपना घर जाके तो आया था, मखा ताई किमे काम हो तो बता दिया कर, मखा तू चिंता ना करया कर, नू ना सोचिए हम पराए सां, किमे भी जरूरत हो, हम तेरे गेली खड़े हां। ठीक सै बेटा, बूझ जाया कर, बूढ़ी लुगाई सै, देख बेरा कोन कै दिन की सै, अर वा तो तेरी माँ बरगी ए सै, बड्डी माँ सै। हमने तो सदा ए माँ मानी बाबू, पर एक बात बताऊं, इसे इसे घरां नै देख के ब्याह कराण का जी तो ना करता। कदे तड़कै नै इसी ए लुगाई आ जा, अपनी और बिरान माटी होंदी हांडगी। बेटा, सब बराबर कोनी होया करे सै। अरे एक बात बता, तू सोचे सै अक ब्याह कराऊं मैं कोनी, नू ब्याह नहीं करावां नै, तो यो गाम देश सै कोनी बसा रे। बेटा, ब्याह कराना तो जरूरी सै, पर इसी सपत्ती आ जा, तू उल्टा सोच ले, अक उका खूब सेवा करे, भाज भाज काम करे, अर देख, नू नाम करा दे, अक भाई फलाणा कै बहू आ रही, छोरे कै बहुत सपत्ती सै, इसी भी तो सै। चलो ठीक सै बाबू। रामफल के छोरे की बहू देख ले, हैं, सब सराहवैं सैं। अक इसी बहू तो देखी कोनी, सासू की, सुसरे की, सारा घर की सेवा करे, काम करे, भाज भाज के। उनके तो भाग नू कहा करे हैं, बालक काम तो करे अपने घर नै, अर भाई बड़ाई करे पड़ोसी। चलो ठीक सै बाबू, जब तम कहो ना, तो मैं ले लूंगा दो एक दिन की छुट्टी। हाँ। जा दियो उन तक। ठीक सै, मैं कह दियो ना फोन करके ना। ले, इब तो जाया हूँ मैं, तम चलो भी। हाँ, तू जाया काम। सारी है। ठीक सै। टीना, तैयार होण लाग रही सूं। अर तन्नै बेरा तो सै, बेबे म्हारी बूढ़ी किसे काम की कोनी। हैं। आम में एक आधा काम, खाट पे कती नू जची रहवै, जणू कुल्ली टूट रही है, पानी चढ़ रहा है, कोन जावै। बेबे, तू तो इसी ढाला कहवै, जणू तो मैं चालणा ए कोनी, पार्टी में मैं भी चालूंगी, तो कहण तो लाग रही है। अच्छा, मैं नू करूँ सूं, इब मैं बैग में सामान घाल कर नू की नू आ जाऊँ, तैयार तेरे घर आ बोल रही। हाँ। ना फेर तू नू कहवैगी, कवार कर दी तन्नै। अर मैं है ना एक भी शब्द इसा नहीं चाहती, अक तू मन्नै बोले। ना मेरे बस की ना बेबे इतना सुणना, खामखा क्यों आगे जाकर ना दो गाल खावांगी। आए ना जांगी मैं। अरे इतना तो तन्नै भी टाइम लागेगा, बेरा सै मन्नै। तैयार तो तू भी कोनी होई पावे। बेबे, घर के काम तो हो ही जावे हैं, तन्नै क्या अकेली नै होवे, सासू तो मेरे भी सै। फिर वाए बात सै, ना ए बरगी हो रही सै। ए, बस पूछो ए मतना। कित? मैं न्यू कहूँ, मैं तो देख देख के ना बस मेरे तो माथे में तोड़ी पड़ जा बेबे। भगवान, इसतै आच्छा इसने ठा ले ना, अर नहीं तो या किते लिकड़ जा, तो हमने तो चैन आ जा दोनों धणी बीरां ने। सब क्याहें का रोणा गेरे राखे सै। कदे न्यू ना देखे अक ले बहू अकेली काम में लाग रही। पाछे सी मेरे चोट लाग रही थी, काम में हाथ बटाने की तो दूर की बात सै, बावली कदे न्यू ना पूछी मेरे तै, अक आई तू ठीक सै, के ज्ञान सै, ले मैं चाय बना दूं, अक तू आराम कर ले। ऐ है, बस सेवादारी उसकी करे जाओ, आगा पाछा उसका हांडे जाओ। हाँ, बेरा ना बेबे, सासू बनाई ए क्यों सै राम ने। अच्छा चल ठीक है, तो तू फोन काट यार, मैं लिकड़ूं, ना वार कर फिर। हाँ बस, 10 मिनट बाद ही। बेबे, 10 मिनट का रास्ता है, तो देख, 10 मिनट तो लागेंगे। न्यू तो है कोनी, मन्ने पलक झपकाई अर मैं मिस्टर इंडिया की ढाला तेरे घर आया का प्रकट हो जाऊं। हाँ, ठीक सै। फिर तू बात इसी करे, धमकाना नहीं के बात सै इसमें। ठीक है, तू फोन काट, आऊं मैं। गेल पड़ गई। बाद में। माए, मैं न्यू कहूँ थी म्हारे घर नै जा सूं, वो मेरी भतीजी का जन्मदिन सै, अर सांझ तै आया जागा, अर जो थारा बेटा आ जा ना, तो कह दियो घर नै जा रही है। वो भी वो दो चार दिन की रह गया था, हफ्ता तो उसने वो काट दिया। अर घर का ध्यान रखिए। बेटी, हे निशा, हे निशा। हे निशा, हे पाणी तो प्या जा, ए, ए। राम नै भी आंधा चला दिया। ये छोरे के रिश्ते की बात है ना, भाभी नै कह दूं, भाभी बड्डी स्याणी सै। भाभी किस तरह पड़ी सै रे? भाभी, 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 के बात होगी? हैं, बोलदी ए कोनी, पाणी लेणा पड़ेगा। भाभी, भाभी, खड़ी हो ना। जमा ए बेहोश होगी के? भाभी, हाँ, खड़ी हो, के बात है? के हो गया? चक्कर आया के? देवर। ले, पहले पाणी पी ले थोड़ा सा। चल, खाट पर बैठ। रो क्यों सै? हैं? देवर, इस खराब माटी तै आच्छा तो मर क्यों ना जाऊं मैं। के बात हुई? हैं? किसे नै मारी के, आग तो पड़ गई? घर में कोई भी कोनी, मन्ने तो ढंग तै सांस भी कोनी आ रहा। अरे बहू पार्टियां मांडै सै, पाणी का गिलास भी कोन देंदी। अरे शर्म कोनी आवे उननै, अक बूढ़ी लुगाई घर नै सै, तड़के किमे हो जाएगा, हैं, मर जाएगी तो के होगा? भाटे या देखे सै के हो जा, मर जा बस। हे भगवान, इसे बेटे बहू भी होया करें के, जो न्यू सोचे अक म्हारी माँ मर जा। अरे कोई तो न्यू सोचे अक म्हारी माँ सै ना 100 साल जीवे, अरे ये मरण की बाट देखे सै। हे भगवान। इब तो इस घर में रहना बेकार सै मेरी खातर। इब तो मन्ने बस के तो मर जाना चाहिए, किते लिकड़ जाना चाहिए। भाभी, किसी बात करण लाग रही सै, कड़े जागी लिकड़ के नै। अर देख, सांस सै नै, इतने भगवान भी कोन ठावे। अरे, इतना जमा कोन सोचदे, हैं? अरे, रहना चाहिए, के तो बेटा रह घर नै, के बहू रह, अरे, बूढ़ी लुगाई सै, सोची चाहे जको चाह पाणी रह, किमे हो जा, पर ना, उन्हें कोई परवाह नहीं, मरो चाहे जियो। तू चा पाणी की कह सै देवर, रोटी भी कोन देवै, रोटी भी टुकड़्यां खातर तरसा राखै। मैं तो इसा राजी होके आया था, मैं भाभी नै ना समाचार सुणाऊंगा, बड्डी स्याणी सै। अर देख्या तो धरती में पड़ी सै, देख किस तरह। यो काम तो तमने बढ़िया कर दिया, सीधे उरे नै आगे, ना तो सारे ना पूछ पूछ के मेरा जी काढ़ लेंदे, अक बटेऊ ना आया। अरे मन्ने बेरा था, अरे मेरे धोरै फोन आ लिया था, अक थमनै आणा सै। तू ना बता के मन्ने बेरा ना पटेगा? तो ये बैठेगी, अक तेरे बेबे होर नै बुलाऊं? बैठूं मैं तो। खोल तो द्यो इसने। खुली पड़ी सै। देख। देख, मजाक कर रहे हो? ले बोल, मैं मजाक करूँ था? ये मजाक अच्छे ना होंदे। मजाक, पड़ोसियां का मजाक करण खातर। हाँ, तो न्यू सोचेंगे, ये तो खिड़की भी ना खुलती। हेलो, तावले पहुंच जाएंगे न्यू तो। पहुंच गए। ये बना, टूर का प्लान बना लो, गर्मी आ गई है। तू घणी स्याणी नहीं बणै है। क्यों? इब तो टूर पे ले चलूं, घरां जा आए ना दो दिन। तो घरां जा आए तो क्या हो गया? इब तन्ने गाड़ी में लड़ना है, अक तळै उतरना है, घर आ गया। घर तो मन्ने भी दिखे है, आ गया। आप तो सारे कां हांड्या होगा, मन्ने किते भी ना लेके जावे। गेट तो खुला ही पड़ा है, इसका मतलब आ लिए घूम घाम के दिखा। माँ, भाभी, माँ, गेट भी खुला ही पड़ा है। कित गए सारे के सारे? वाड़ भी खुले छोड़ राखे हैं, बता कित चली गई दोनों सासू बहू, कदे सत्संग में गई हों। यो क्यां का कागज पड़ा है? बेटा, मन्ने तेरे तै जन्म दिया था, सोची थी बुढ़ापे का सहारा बनेगा, पर तू तो बेटा 2 साल बहू ना आए हो इसे। अरे उसका होके बैठ गया, अर अपनी माँ का नहीं, अपनी माँ ने भूल गया। बेटा, इसी मेरे तै के गलती होगी जो तू मेरा सहारा ना बण्या? बेटा, मन्ने बेरा लाग गया कि इब तू बड़ा हो गया और इस घर में मेरी कोई कदर कोनी। बेटा, तू खुश रह अपनी जिंदगी में। मेरे तै कोई गलती होगी, माफ कर दिए बेटा। जो मैंने कोई जाण अनजाण में गलती कर दी हो तो। थम खुश रहियो बेटा, थम दोनों खुश रहियो। उतर ले, भतेरी बार हुई तन्ने लड़दी नै। अच्छा, लड़ाई भी मैं ही करूँ? ना, मैं तो करूँ लड़ाई। सही है, थारी गेला तो बहस करनी बेकार सै। हो लिया कन। दरवाजा न्यू खुला पड़्या सै। खोल दिया वो मान। बंद कर दो आज। सुनीता। सुनीता, तू कद आई? सुनीता। के है यो? यो के है? मैं थारे ते पूछूं हूँ कि यो के है? बोलोगे कुछ? के है यो? के है? पढ़ इसने। यो दिन दिखाण ती पैदा करया था तू, यो दिन दिखाण ती पैदा करया था के? अरे तू उसे दिन मर क्यों ना गया, जो आज यो दिन देखणा ना पड़ता माँ ने। अरे इसतै तो के कहूँ, या तो पराई जाई है। तेरे तो मन्ने या उम्मीद ना थी, तम दोनों यो हाल करोगे माँ का। अरे थारा बस की ना थी सेवा करनी तो मेरे धोरै भेज देते, मैं सेवा कर लेती अपनी माँ। तो सुनीता, अगर यो हाल तेरी माँ गैल कोई करे तो तन्ने किसा बुरा लगेगा? हम तो थे भी। इस बात के बारे न्यू कहा करती है। देख, माँ तो कोना सत्संग में जा रही है, न्यू जा रही थी। तन्ने कदे फोन पर बात भी ना करवाई मेरी माँ की। क्या थी, के बिगाड़ रखा था मेरी माँ ने? के गुनाह कर रखा था जो इतनी बड़ी सजा मिली उसने? तो इसी तो कोई बात भी कोनी होई सुनीता, माँ तो दाऊ अच्छी ढाला रहा करती, पर इसमें मेरा के कसूर है? मैं तो घर ने भी ना थी ना इब। अरे भाई तै पूछ ले। के कहण लाग रही तू? घर नै सुथरी रहा करदी। अरे घर नै तो तन्नै टिकणे ना दी कदे वा। ताई बीरमती मिली थी, वा भी न्यू कहवै थी, तेरी माँ का इतना बुरा दिन मचा राख्या इस लुगाई नै, कोई हद नहीं। सुनीता, मन्नै न्यू बता, मन्नै माँ की सेवा करण में किमे कसर ना छोड़ी, अर जो चीज मांग्या करती, मन्नै वाए ल्याके दी है। फिर माँ नै घर छोड़ण की या के सोची? वाह बेटा वाह, बहुत सुथरी ढाळ बोलण लाग रहा। सारी तो कमी पूरी कर राखी थी माँ की, सारे तो फर्ज निभाण लाग रहा था ना बेटा रे तू तो। यो तू कोनी बोलता, तेरे भीतर या डायन बोलण लाग रही है। जब तै इस ढूंढ में बड़ी ना, इस घर का तेरह तीन कर राख्या इसनै, अर तू इसकी पैड़ी चाल रहा है। अर इसतै तो मैं के कहूँ, किमे उम्मीद कोना। पर तू डूब के मर जाएगा, बेटा होके भी। पर कदे तन्नै माँ तै पूछी है, राजी खुशी बैठ के पूछी है के तेरी माँ रोटी खा ली कि ना खा ली? मैं तो न्यू कहूँ कि भगवान इसे कुपात्र बेटे किसे नै भी ना देवै। मर जा डूब के किते। अरे इसनै तो कोना बेरा म्हारी तकलीफ का, कम से कम तू तो समझ ले, तन्नै तो बेरा है कि छोटा छोटा नै छोड़ के बाबू मर गया था, माँ नै किक्कर पाळे, तन्नै बेरा है कितने दुख झेले हैं, बेरा कितने। अरे तू इस लुगाई की बातां में आ गया रे, इसकी बातां में आके तन्नै माँ घर तै काढ दी। तन्नै इस लुगाई के चक्करां में आके माँ की वा दुर्गति कर दी, कोई हद नहीं। माँ खुद चली गई इस ढूंढ नै छोड़ के नै। एक बात बता, बुढ़ापा के में कित जावैगी माँ? ठोकर खांदी हांडै, कित हांडै, बेरा कितने? अरे, के रोला मचा राख्या सै? अरे, गाल तै आवाज आण लाग रही सै, के हो रहा सै? सुनीता, तू? हाँ, मैं तो आगी काका, पर न्यू बता, तू कौन सी दुनिया में रहण लाग रहा है? तन्नै कोनी बेरा अक मेरी माँ कित जा रही है, कित लिकड़ के जा रही, बेरा कितने? ना बेटा, मन्नै तो कोनी बेरा, कड़ै गई। इनतै पूछ के देखो, इनतै पूछो कि मेरी माँ कित है। अरे, कड़ै गई? तू बता, ये कोनी बोल रहे, इनका मुंह में तो दही जम रही सै। काका, मेरी माँ घर छोड़ के चली गई अर चिट्ठी लिख के जा रही है। न्यू कोनी बेरा कि कित जा रही है। इन दोनों की वजह तै, ये दुखी राख्या करते मेरी माँ नै। अर मेरे धोरै फोन करके के कहा करती, तेरी माँ तो बहुत सुख शांति तै रहण लाग रही है, टेम तै रोटी देण लाग रही हूँ। यही सुख शांति थी के? ठीक है बेटी। बोलती कोनी बे। ये के बोलण जोगे सै के? मैं आया था, धरती में पड़ी थी, अर ये बेरा कोनी नालायक कड़ै जा रहे थे। मन्नै ठाई, पाणी प्याया बेचारी ताईं। अर तू, अरे तू तो बेटे के नाम पर कलंक सै, कलंक। अरे एक माँ की सेवा नहीं कर सकदा, उसनै तेरे खातर के कोनी करया? मेरा भाई मरे पाछै, हैं, उस रांड लुगाई नै, अरे मकान बणाया, पढ़ाया, लिखाया, ब्याया, थ्याया। अरे एक माँ अपणी औलाद खातर के कोनी करै? अर तामी दो जणे होके उसनै दो रोटी कोनी दे सको। थारा जीणा धिक्कार सै। न्यू कहवै था कि माँ नै घुमाण लेके जाण लाग रहा हूँ, पर तन्नै न्यू ना बताई कि मैं अपणी रांड नै घुमाण लेके जाण लाग रहा हूँ। माँ की तन्नै के पड़ी है? माँ तो कित्ते मरो तो जियो, तन्नै माँ की परवाह थोड़ी ना है। या दो कौड़ी की आके दो बात बका दी, उसकी बात में आ गया तू। ये बोलता कोना। के बोल लगायो? बोलण जोगा तो कोनी हो। वा बिचारी बेरा कोनी कड़ै दर दर ठोकर खांदी होगी। अर तेरै शर्म लिहाज सै ना, तो ये बिटोह ले उसनै। अर दोनों जणे कान खोल के सुन लो, अगर मेरी माँ इस घर में रहवेगी ना, जब भी इस घर ढूंढ में बड़न दूंगी, नहीं बड़न कोना दूं। लिकड़ जाओ दोनों रांडे रंडवे, बता दी है। लियाओ, मेरी माँ चाहिए मन्नै। चलो नहीं, लियाओ। अरे यार, तेरी भाभी सै ना, सारी आग इसकी लावड़ी सै, यो भी आपका बस में कर लिया। अरे बेटा, माँ की कितनी मेर करया करै सै, फिर ना इसनै कोई परवाह नहीं, इसनै तो बस या बननो चाहिए, माँ पड़ो कुओं में अर जेर में लिकड़ो चाहिए। मैं तो न्यू ए मिलण आगी काका, मन्नै के न्यू बेरा कि मेरी माँ गेल इननै के कर राख्या है। अर कदे फोन पे भी बात करण की कहा करदी, इस लुगाई नै कदे फोन पे बात ना करवाई। क्यां नै बात करवाऊं थे, बात करवा दे, इनकी पोल पट्टी पाट जा रे। बेटी, मैं भी कई बार मिलण आंदा, फिर दुखी देखदा, फिर मैं कही एक दो बार, तो टिंगर न्यू बोल्या, म्हारा घर का मामला सै, काका तन्नै कोई बोलण की जरूरत कोनी। मैं तो बेटा चुप हो गया। तो कम से कम मेरे धोरै तो फोन कर देते काका कि मेरी माँ दुखी है, तो मैं ही ले जाऊं हारे। मैं कहा, बेटा सुधर जाएंगे, सुधर जाएंगे, हैं, तेरे नै क्यों दुखी करी? कोई बात कोनी बेटी। चल काका, आपां भी चलांगे, के बेरा कित वृद्धाश्रम में बैठी हो, किते जा रही होगी, चल टोह ल्यावांगे एक बार। चल बेटी। भगवान, के बुरा करके उतरी थी मैं तेरा। हर माँ का सपना होया करे, मैं भी तो एक माँ सूं। इसी कलयुगी औलाद किसे ना दे राम। बेटा नवीन ने पेट में किस स्यारे बनाया। मैं खुद आल्ले में सोई, तन्ने सुख में सुआया करदी, अर तन्ने आज यो सिला दिया। बेटा। ताई। पानी। पानी तो प्याऊं है, तू किस तरह पड़ी ताई नू? बेटा, मैं अभागण माँ सूं। ए ताई, नू करे, तो दाऊं बैठ पहले तो। और पानी ले आऊं मैं। अब भूख लाग रही हो तो रोटी भी लेके आऊं। हाँ बेटा, टूक का मुंह मता देखी, बहुत दिन हो गए। चल ताई, पहले तो मैं पानी ले आऊं तेरे खातर। ताई, ए ताई। बेरा कोनी कड़ै है माँ तो। अर तो जाणो के भाई थाम? हाँ, जाणा भाई। कौन है? माँ। माँ? माँ। अरे निर्भाग। अरे ओ, ये तो सुनिया चार पांच दिन की भूखी थी, और पानी मंगवाया था मैं, तो पानी लेके आया था मैं। ये माँ माँ करण लाग रहा, शर्म आओ थोड़ी बहुत। माँ, एक बोलिए। भाई, सारी मेरी गलती है। मैं वो निर्भाग बेटा हूँ जिसके कारण आज माँ गलियां म्ह हांडै अर मेरे आंख्यां आगे मरी पड़ी है। मैं कुछ ना कर सकता। आज म्हारते इतना बड़ा पाप हो गया के जो धर्म की माँ कहवाई जा, मैं उसकी सेवा ना कर पाई। मन्ने कदे वा माँ ना समझी। गलती तो म्हारी हो रही, हमने माँ पर कदे ध्यान ना दिया अक इस घर में माँ भी है। हम भूल गए थे कि मेरे तेरे अलावा इस घर में कोई कोनी। हम भूल गए थे कि म्हारे बीच में माँ भी है, जिसने थारे ते जन्म दे रख्या है। आज मन्ने खुद पे शर्म आवे, हम इतने क्यूकर गिर सके हैं? माफी मांगण का भी टाइम ना मिल्या हमने तो। म्हारे पाप क्यूकर धोवेंगे? अरे सुनीता तै के कहांगे हम? के जवाब देंगे उसते? अरे थामने तो डूब के मर जाना चाहिए। माँ माँ लाग रहे करने, जिस टाइम पे जिंदा थी उस टाइम पे तो हर तरह सेवा हुई कोनी। अरे मरया पाछे लाग रहे हो, करोगे सेवा? छोड़ दे इसने आड़े। ना भाई। थोड़ी बहुत सै शर्म है। अरे जिसका हो है, उन्हें सेवा करनी चाहिए। ठीक है भाई। बेचारी कै दिन की भूखी थी, हैं? पानी ती पी नहीं रही थी। वाह रे, इसी औलाद हो जा तो। काका, कित्ते भी ना पाई मेरी माँ, कित जा सकै है इसी? बेटी, कड़ै कड़ै कौन टोही, वृद्धाश्रम आप ही देख लिए, रेलवे स्टेशन, बस स्टैंड, कोई इसी जगह कौन छोड़ी जड़ै ना देखी हो। बेरा ना काका, किस हाल में होगी मेरी माँ, कुछ खाया भी होगा कि ना, कड़ै जा रही है, कितनी ना बेरा। भगवान ने जाणै बेटी, किस हाल में होगी। हाँ, अर ताज्जुब तो यो सै, धरती खा गई के आसमान निगल गया। अरे किते तो दिखा रे। कोई बात नहीं बेटी, चिंता ना करे, वो निर्भाग भी जा रहे सै टोण, यहाँ के बेरा पाए जा तो। माँ, माँ। माँ। भाभी। माँ। के बात होई रे? अरे बोलै कोनी। अरे निर्भाग, खाट पर तै लिटा दे। काका। हैं? के खाट पर लिटा दूं? के हो गया? मेरी माँ ना रही इस दुनिया में। के? के कहण लाग रहा सै? अरे हत्यारा, मार दी नै? परे कर ले इस हाथ नै। आज तन्नै बेटा होण का खो दिया सै, इसका हाथ नहीं ला देगा। परे हो ले इसतै। माँ, परे हो ले, हाथ नहीं लगा दोगे कोई से मेरी माँ के। अरे, इब तो शांति पड़ गई होगी थारे दोनों के, मार के मेरी माँ ने। के बिगाड़ा था माँ ने, नू बता दे। यो ही दिन दिखाण थी पाले पोसे तै के? ये दोनों हत्यारे सै, हैं? जो ये ठीक होंदे, सेवा करदे, तो आज मेरी भाभी मर थोड़ी यार। लेकिन ना, मेरी माँ ने काका इतने दुख देखे, हम बहुत दुखां तै पाले मेरी माँ ने, खुद भूखी रहगी, पर हम दोनों बाहण भाई पढ़ाई लिखाई, और आज इसने शर्म ना आई मेरी माँ का यो करती है ना। बेटी। म्हारे तै गलती होगी, माफ कर तेरी माँ। मैं माफी दे दूंगी तो मेरी माँ जिंदा हो जाएगी के? हाँ, ले दे ना इसकी माँ। मेरी माँ जिंदा कर दे, मैं माफ कर दूंगी तुमने। और आज तो तूने भाई होण का हक खो दिया, तू मेरा भाई कोना और मैं तेरी भाण कोना। आज तो तू मेरे खातर मर गया। माँ खड़ी। और चले जाओ उरे तै। सुनीता, एक माफी दे दे लाडो, मैं तन्नै अपनी शक्ल नहीं दिखाऊंगा जिंदगी में। अरे, माफी मांगण लाग रहा सै, माँ ने मार के, अरे माफी मांगे है तू? काका। माफी मांगण लायक सै? दोनों मन कह दे, अर दोनों जने चले जाइए, मैं देखना नहीं चाहती, मेरी माँ का इनके हाथ नहीं लागणे चाहिए काका। थारी शक्ल ना दिखाओ, ठीक है बेटी। चले जाओ और ए, तेरे खड़े हो ले। काका। चले जाओ, तब ना इन कर्मां का फल मिलेगा और भगवान देगा। दर दर भटकोगे ना, जिद बेरा पटेगा। उरे तै लिकड़ जाओ तमी, कोई जगह कोनी थारी इस घर में। मैं नू कहूं सूं, तू भी चली जा बोड़िया, ना धक्के मार के काढूंगा। घणी शर्म कर ली ना, मेरे पां पकड़ने की कोई जरूरत कोनी। और मेरी आंख्यां आगे तै लिकड़ जाओ, इस तै पहले पुलिस बुलाऊं। सुनीता, माफ कर दे। एक बार माफ कर दे। अरे, तेरी माँ ने मार के माफी मांगे सै, और पुलिस आओगी ना तो मन्ने सच्चाई बतानी पड़ेगी अक बेटे ने और बहू ने आपकी माँ मार दी। मैं नू कहूं सूं, लिकड़ जाओ। मैं तो दोनों तै के कही थी, अगर मेरी माँ जिंदा इस घर में आ जाएगी ना, तो थार दोनों तै माफी दे दूंगी और इस घर में जगह है। पर मेरी माँ नू ना कही थी कि मरी हुई लेके आई हो। इस घर में कोई जगह कोनी। मेरी आंख्यां आगे तै चले जाओ। बेटी, इन्हें के समझाना, ये धक्के मार के बाहर ने काढ दे।